अच्छा भैया लोग, आप सबके हमार नमस्ते प्रणाम बा। औरी अब हमन के राष्ट्रीय त्यौहार 26 जनवरी गणतंत्र दिवस आ रहल बा। यही से हम संविधान के संबंध में 2 लाइन के गीत रउआ सबके बीच भेजतानी, तो रउआ सबे सुनी। 26 जनवरी शुभ, 26 जनवरी शुभ दिनवा लागू भइले संविधानवा। 26 जनवरी शुभ दिनवा लागू भइले संविधानवा। भइले संविधानवा लागू भइले संविधानवा। भइले संविधानवा लागू भइले संविधानवा। बनल इतिहास रही, बनल इतिहास रही हिंदुस्तानवा। लागू भइले संविधानवा। बनल इतिहास रही हिंदुस्तानवा। लागू भइले संविधानवा। गांधी जवाहर तिलक नेताजी सुभाष हो, राजगुरु सुखदेव चंद्रशेखर आजाद हो। अंबेडकर जी के सुंदर, अंबेडकर जी के सुंदर लिखनवा। लागू भइले संविधानवा।